संगवारी हो, गाना चलथे नहीं, बड़े कंजूस हस मोर मयारू, मोर मयारू कंजूस नहीं है संगवारी। अभी क्या बनाबे? अभी तैं जेन बोल। चिंटू बेटा, क्या खाओगे? जय जोहार संगवारी हो, तो मैं आ चुके हूँ बिलासपुर फिर से, और अभी मैं करत हूँ बिस्तर ठीक। तो आज मैं पूरा ठान लिए हूँ कि मोला आज पूरा काम एक साथ निपटाना है। एती चिंटू डांस करत टीवी ल देख देख के। अब सबसे पहले तो बिस्तर के बारी, मैं हा बर्तन धो के आ चुके हूँ। थोड़ा से बर्तन रहिस हे, जीतू सुबह खा के गे रहिस हे वही वाले। तो पुलाव बनाए रहिस हे सुबह, लेकिन बेचारा जरो डरे रहिस हे वह, ऊपर ऊपर के खा के गे थोड़ा से। तो मैं सोचत हूँ पूरा काम ला जल्दी जल्दी से निपटा लूँ, ओकर आए के भी टाइम हो जाही एक दो घंटा बाद, और फिर पारी पारी सब काम ला आराम से करहूँ कहिके। तो सबसे पहले बिस्तर ठीक करत हूँ, बिस्तर ठीक करत हूँ तो चिंटू ह करत हे मोला परेशान। परेशान एखर सेती कि ओला बहुत अच्छा लगथे बिस्तर म खेलना। तब जब कोई बिस्तर ला साफ करत रहे, अपन डैड से भी ओही चक्कर म बहुत डांट खाथे, बिछाए ल नहीं दे त, अउ मोरो से डांट खा जाथे बेचारा ह। तो अभी चिंटू से झाड़ू मंगा लिए हव अउ मोर बात मानत हे बेचारा ह। मैं कुछ भी काम करत रहिथव ना, तो ओला कुछ भी जैसे बोल देथव, "ऐसे कर दे बेटा", तो ओला लगथे कि हाँ, मैं भी काम करत हव, मैं ताकतवर हव, तो मैं कर सकथव, ऐसे कहिके ओह मोर साथ म काम करे लगथे। हल्का फुल्का जेन एकदम छोटे मोटे काम रहिथे, ओला मैं ह बीच बीच म बोलत जाथव। अउ बिस्तर ला खिसका दिए हव, ताकि अंदर से अच्छा से झाड़ू लगात बन जाए। काहे बेड के नीचे ह अच्छा से अमराए नहीं ना, ओखर वजह से अच्छा से साफ सफाई भी करना है, काबर कि अभी जीतू हर, जानत तो हव लड़का मन के काम ला, अउ फिर बेचारा ला ऑफिस भी जाना रहिथे, ओखर वजह से। अउ बेडशीट चेंज भी करना रहिस हे मोला, बेडशीट ला तो चेंज कर दिए हव, ओला धोए बर अभी रख दिए हव। अब खेलही भैया, अब चिंटू ह आराम से। का हे, मैं आज सब काम ला करहूँ कहिके ठाने हव, एकर सेती कि एक बार मन म ढेर आ जाही, जैसे करत करत बैठ जाहूँ, चल एक ठा काम ला कर ले, फिर बैठत हूँ, ऐसे मन म ढेर आ जाथे। करत रहिबे ना तो करते रही, करते रही, पता नहीं चले। एको कनिक बैठ जाबे त मन म ढेर आ जाथे। लेकिन जीतू के एती बर फोन आ चुके हे, मोर काम अभी होएच नहीं है। मैं सोचेंव ओखर आए से पहले मैं खाना बना लूँ, लेकिन अभी ओह आने वाला है, मार्केट भी जाना है हमन ला। तैयार होके रहिबे कहिके कहे, त कहाँ ले तैयार हों, अभी मोर कामे नहीं होए। सबसे पहले जेन जेन जरूरी एकदम काम है, ओमन ला मैं निपटा लेथव, झाड़ू पोछा करके रख देथव। एती बर मोबाइल चालूच हे, मोला पता भी नहीं चले। देख, पोछा लगाए के बाद मैं निकल जाहूँ बाहर, अउ बाहर से आ जाहूँ अंदर, अउ अंदर आए के बाद सीधा अंदर ही चल दूँ कमरा के। ओकर बाद फिर मोला याद नहीं रहे मोबाइल चालू हे। एती बर एदे जीतू भी पहुँच गए, फोन लगाए रहिस हे, अउ फोन लगाइस तब वो ऑफिस से निकल चुके रहिस हे। एदे पहुँच भी गए, अभी मैं तैयारे नहीं होए हूँ, तो चलो जल्दी से फिर मैं तैयार होके आप मन से मिलूँ। संगवारी हो, जीतू जी आ चुके हैं। पंखा ला भी बंद कर दे हूँ। अउ आए हो तो घर ला पूरा जतने आए तो पानी भी नहीं भरे रहिस हे। अउ देखो, कुछ सब्जी भी नहीं है, टमाटर भी नहीं है। एदे बास्केट मन ला लेके आए मैं मेला से। ये देखो, अदरक बसे है, थोड़ा सा मिर्ची अउ आलू है, नया आलू, पुराना आलू सब है। बाकी टमाटर और कुछ सब्जी नहीं है। तो चलो फिर चलते हैं सब्जी ले। थैला में रख लिया, ताला रखे जी, चाबी। वाह, लाइट ला जला दे बाहर के। तो चलो फिर चलत हन हमन मार्केट सब्जी लाए, फिर आप मन से वही कति जाके मिलहूँ। चिंटू हर सूता है मत, वो दिन असन, नहीं तो फिर मजा किरकिरा हो जाही बाद में। चिंटू, चिंटू, ए दादा, क्या लड़का है वहाँ पे, क्यों नहीं बैठा रे? चिंटू, क्या बोले बेटा? हम थोड़ा वेट कर लेंगे किसी के लिए। किसका वेट कर रहे हो? तो शाम के थोड़ा से हल्का फुल्का भूख लगत हे, चटपटा कुछ खाए के मन लगत हे संगवारी हो। तो हमन ह अभी आए हन खाए बर, का बोलथे, एग रोल, एग रोल खाऊँ मैं। तो फिर अभी जीतू ऑर्डर दे के आ चुके हैं। चिंटू, आप क्या खाओगे बेटा? बस एक ही सिंगल मंगा है, मैं चिंटू खाबो ना, ओकर बाद फिर जाबो सब्जी लेना। अच्छा। और एक कनिक जीतू ल देखा देथव, ओदे ओहू चल दिए अपन बर कुछ कुछ ऑर्डर दिए बर। कति गए जी? हाँ, ओदे खड़े हे, देखिए। अरे, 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 है ना? देख क्या लिखा है, देख लो। आप क्या खा रहे हो? मैं इसमें कुछ हलवा जलवा। हलवा जलवा। जीतू जी खाने वाले हैं हलवा जलवा और हम खाने वाले हैं एग रोल। का खाबे? Egg roll. अंडा रोल जी। अंडा रोल? एग रोल नहीं मंगाते? अंडा रोल मंगा। नहीं, नहीं, मेरे को एग रोल खाना है। ले, ठीक है। चिंटू का खावे बेटा? पिज्जा। ए बाबा रे, क्या खाएगा? क्या खाएगा? पिज्जा। यहाँ पिज्जा विज्जा नहीं मिलता। क्या मस्त बैठे चिंटू, देखा रे, पैर ला हिला। चलो फिर बाद में। मम्मी, मैं तो एती मैं बैठे हँव, चिंटू कहाँ उठ के भगत, कोनो देखथे तेती आथे, तहन फेर देखो कैसे चल देथे घूमे बर। ए, कहाँ जा रहा है रे? ओ ना जलत हे, पोस्टर लगे लगे हे, ओमन जलत हे ना, तो ह ओकर पास में जाथे। लाइट जलत हे तो देखे जाथे। और क्या? ये चाट मैं मंगाया। चिंटू खात नहीं बेटा, खावे रे चिंटू। मैं नहीं खाऊंगा चाट। तो क्या खाएगा? मुझे बिल्कुल अच्छा नहीं लगता चाट। रोल नहीं खाएगा और? रोल। ठीक से पकड़ ले, उल्टा उल्टा नहीं करेगा। पकड़। मैं देखा ना, तिरछा तिरछा बहुत दिखत हे। तो देखी ना वहाँ। नहीं। होती ऐसे घुमा। लाइट चकचका। तो संगवारी हो, गाना चलथे नहीं, बड़े कंजूस हस मोर मयारू। मोर मयारू कंजूस नहीं है संगवारी हो। अच्छा। देखो, मैं कुछ बनाए नहीं रहे हों, एक बाद हल्का फुल्का शाम के भूख रहिस हे, तो आइस हे फिर मोला अइसे घुमाए ला, फिर मोला खवाथे, एग रोल खाना है बोले हों ता। एकदम अच्छा लगा था। चिंटू हा एला नहीं खाऊं कहत हे, चाउमीन खाऊंगा। रिसाए देखना। मैं कुछ नहीं खाते। बड़ा तमाशा है। ए लइका ल मैं का खाऊं? जे चीज ल मत खातिस के बेचारे खाऊं। चलो, हो गया। अरे, चिकू रेंगत नहीं है। और ओकर अम्मा ह सब्जी खियत। सब्जी मैं ले जात हूँ, पेमेंट ए करत जाही। पर्स ला घलक मोल धरा दे। 30 रुपए किलो मटर, तो जीतू कहिथे, "इही में तो शुरुआत करे से आएंगे।" तो हमन शुरू से ही शुरुआत करत हन। चलो फिर ओती बनाओ। एक से एक के साग भाजी दिखथे, के सब कैसे लगथे। तो अभी हमन आ चुके हैं मार्केट से घर, और देखो मैं सब्जी ला भुइयां म उलदत हूँ कहत हूँ, और अपने ऊपर उलद डरे मैं सब ला। तो अभी जैसे कि मोर मन रहिस उतने टाइम सब काम ला करे के बाद मैं खाना बना लूँ, लेकिन अभी थोड़ा से ब्रेक ले लिए हूँ, चल दिए हूँ जीतू जी के साथ मार्केट। तो अभी मोर बिल्कुल भी मन नहीं लगत है काम करे के, एकदम आलसीपना आ गे मोर मन में। तो अभी मैं जीतू ल बोलने वाला हूँ कि मोर हेल्प करा खाना बनाए में। तो वॉइस ओवर तो मैं बाद में करत हूँ, लेकिन हाँ, जीतू मोर हेल्प करिस हे, मतलब थोड़ा बहुत मैं हेल्प करे हूँ भैया ओखर, बाकी सब खाना ला वही बनाइस हे बेचारा। तो चलो फिर अब वीडियो में बने रहो। वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दे संगवारी हो, कमेंट करे ला बिल्कुल मत भूला। हाँ, चिंटू ल मोबाइल दे दे तो काम करन दिही। हाँ, तो मैं पढ़ूँ कब? तो मोर मोबाइल दे दे जा। हाँ, तो वीडियो कैसे बनही? ले, ठीक है संगवारी हो, ए दे देख लिया ना साग भाजी ला, ए दे मटर हे, ए दे वाले मिर्ची, पता नहीं काबर मोला इतना मन लगिस, पता नहीं मैं का करूँ, मोला नहीं पता। अब भिंडी, मोला आज सुबह से खट्टा खाए के इतना मन रहिस ना, अमचूर में बनाहूँ एला मैं। हाँ। मोला खांसी है भाई, अमचूर बनाबे? गुलइंदा भांटा। एकर मैं बनाहूँ भरता, ठीक है ना। अभी मन मैं बनात हूँ, अब चिंटू जा दे दे जी मोबाइल में। अभी क्या बनाबे? अभी तैं जेन बोल। चिंटू बेटा क्या खाओगे? दाल में चटनी खाओगे क्या? गुस्सिया है, मोर बर कुछ नहीं ले हा के कुछ। नूडल। मम्मी का चिट्टू। अभी मार खाही से लगत का संतोषी मोला। हाँ जग्गू। चिंटू मार खाएगा? दे देना जी मोबाइल ला ओला, नहीं तो फिर चिंटू? हौसले करही। चिंटू मार खाएगा? नहीं, वो मार क्यों खाए? बड़े दिखे बहुत मार खाथे चिंटू, बहुत मार खाए। सुनो जी, ओ दो वाले एदा दे तो चन्नी। ओले चन्नी देना। चन्नी? हाँ, और टमाटर ला रखूं कहीं तो मैं रखे हूँ। यही में रख दो सब टमाटर ला। वैसे तो बहुत जगह घेर रही है नी, सब चीज में पूरा एक एक ठो रखूंगा।